कंधाकोट में अब्दुल खालिक चाचड़ की रिपोर्ट मूजिब पीपीए जे बानी शहीद जुल्फकार अली भुट्टो की सालगिरह मल्हाई वई। तकरीब खे खिताब कंदे ज़िले सदर मीर गुल मोहम्मद खान जखरानी, जनरल सेक्रेटरी मीर अल्ताफ खोसो ऐं ॿियनि चयो त हक़ीक़ी पाकिस्तान जो बानी शहीद जुल्फकार अली भुट्टो आहे, जंहिं पाकिस्तान के एटम बम ॾिनो, जंहिं मुल्क के आइन ॾिनो, जेको ग़रीब मिस्किन अवाम जो दर्द रखंदड़ आलमी लीडर हो, जेको अॼु ताईं अवाम जे दिलनि में ज़िंदा आहे ऐं क़यामत ताईं ज़िंदा रहंदो। शहीद जुल्फकार अली भुट्टो जे बेमिसाल कुर्बानियुनि सबबि सॼे ख़ानदान शहीद शाहनवाज़ भुट्टो, शहीद मीर मुर्तज़ा भुट्टो, शहीद रानी बेनज़ीर भुट्टो जी कुर्बानियुनि सां मुल्क बचियल आहे। मुल्क के हलाइण लाइ आमरत न हक़ीक़ी जमरियत जी ज़रूरत आहे, जंहिं करे अवाम 8 फरवरी ते उम्मीदवारनि खे ॾिसण बदिरां तीर ते ठपो हणी मुल्क जो वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी बणाईंदो। उन वक़्तु डॉक्टर मेहरचंद, गफ़रान अली मलिक, पीपल्स पार्टी लेडीज़ विंग अॻवान मैडम शबाना मलिक, ग़ुलाम रसूल बिराणी, रज़ा मुराद चाचड़, ॾाॾो खान जखरानी, हैदर ॾहाणी, शाहिद मलिक समेत ॿियनि शिरकत कई।